बिलासपुर म कोरोना के एक झन मरीज मिले के बाद स्वास्थ्य विभाग ह सावधानी रखे के दिस हावे दिशा निर्देश। सर्दी बुखार वाला मरीज मन के ऊपर करे जात हे जांच। प्रदेश के कुछु इलाका में कोरोना के नवा मरीज मिले के बाद राज्य सरकार ह सभी कलेक्टर मन ल निर्देश जारी करके कोरोना के संदिग्ध मरीज मन के जांच के आदेश दे हवय। यही कड़ी म बिलासपुर म घलो कोरोना के एक नवा मरीज मिले हे। एमा कोरोना के नया वायरस JN.1 पाए गे हे। विश्व स्वास्थ्य संगठन डहार ले कोरोना के नवा वायरस ला खतरनाक नइ माने गे हे, लेकिन इसे कहे जात हे कि लोगन मन ला एहतियात बरते बर मास्क लगा के रखना चाही और सार्वजनिक स्थान म एक दूसरे से दूरी बना के घलो रखना चाही, काबर कि यदि ज्यादा संख्या में संक्रमण बाढ़ही तो लोगन मन ला स्वास्थ्य के खतरा हो सकत हे। एखर ला देखत बिलासपुर में जिला स्वास्थ्य चिकित्सा अधिकारी डहार ले कोरोना के संदिग्ध मरीज मन ला खुद से आके अपन जांच कराए के निर्देश दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।